हालेलुया, प्रेज द लॉर्ड। खुदावंद यीशु अल मसीह के जिंदा, कुदूस, कादर और बाबरकत नाम में आप सबको पादी नोबल सैमुअल का सलाम पहुंचे। हवा के दोष पर सरहदों की कैद से आजाद बाइबल टीवी ग्लोबल लंदन स्टूडियो से आपके लिए खुदावंद का जिंदा, मौतबर, लापता, लातब्दील पाक कलाम जो हमारे कदमों के लिए चिराग और हमारी राह के लिए रोशनी है, हम लेकर हाजिर हैं। खुदावंद का कलाम जो जिंदगी बख्शता है, हम उसके लिए खुदावंद का शुक्र अदा करते हैं। अजीजों, आज हम मुकाशवा की जो हमने एक स्टडी का सिलसिला शुरू किया और मैं बहुत खुदावंद की शुक्रगुजारी करता हूं कि आज हम 10वें बाब को शुरू करने को हैं। जब मैंने इस मुताला को शुरू किया तो मैं सोचा था कि कैसे इसको लेकर आगे बढ़ेंगे, क्योंकि काफ़ी ये गहरी एक सोच है, एक मुताला है और इसके लिए बड़ा वक्त दरकार होता है। इसलिए मैंने ये सोचा कि हम वीक में 3 बार इसको हम स्टडी किया करेंगे। तो हम ट्यूसडे को, फ्राइडे को और संडे को खुदावंद का पाक कलाम आपके लिए लेकर आते हैं। खासतौर पर मुकाशवा की स्टडी को जो हम मिलकर कर रहे हैं, इसलिए खुदावंद का शुक्र अदा करते हैं। तो आइए हम इस बात को लेकर आगे बढ़ते हैं, खुदावंद के जिंदा, खूबसूरत, लातब्दील पाक कलाम को। इससे पहले कि हम खुदावंद के पाक कलाम की तिलावत करें, मैं थोड़ा सा बाइबल टीवी के बारे में आपको बताना चाहता हूँ कि बाइबल टीवी ग्लोबल जो कि लंदन बेस्ड है और पाकिस्तान में भी हमारा स्टूडियो मौजूद है। हम खुदावंद का शुक्र अदा करते हैं इस सारे माध्यम के लिए कि जब आज से तकरीबन 4 साल पहले इसको शुरू किया गया, 3 साल इसकी बर्थडे को हो गए हैं और इससे पहले हम इसको सिर्फ वेब चैनल आप कह सकते हैं, लेकिन अभी बाय द ग्रेस ऑफ गॉड जितने भी IPTV बॉक्सेज हैं उन पर हम इसको देख सकते हैं और आप इसको ऑनलाइन भी आप देख पाते हैं www.bibletvglobal.com पे, और फ्री ऐप जो हैं वो मौजूद हैं जी, एप्पल पे और एंड्रॉयड पे। इसके अलावा जो रॉको बॉक्स है, यूट्यूब चैनल है ये, और अमेजोन की जो फायर स्टिक है, आप स्क्रीन पर इसको देख सकते हैं तमाम आदम को। एप्पल TV है, इसके अलावा जादू बॉक्स है, फेसबुक लाइव है, इन पर आप इस चैनल को जो है वो देख सकते हैं। और ये भी लाइव ब्रॉडकास्ट जो है यहाँ से हम फेसबुक पर भी कर रहे हैं। तो आप अगर इस बारे में आप कोशिश करें तो अपने दोस्तों को, अजीज़ों को इस पेज पर लेकर आएँ, उनके साथ इस पेज को शेयर करें ताकि वो भी खुदा उनका पाक कलाम जो है वो सुन सकें और बरकत पाएं। आज का जो हमारा जो सब्जेक्ट है बहुत ही खूबसूरत मजमून है, द टाइम इज रनिंग आउट, और इसकी जो बुनियाद है वो मुकाशवा उसका 10 बाब की पहली आयत से लेकर बाब की आखिर तक। इस बाब की 11 आयात हैं और हम कोशिश करेंगे कि आज हम इस चैप्टर को स्टडी करें। मैंने आपको बताया था कि इसके मुख्तलिफ तरीकाकार हैं, बुक स्टडी भी है, वर्ड्स टू वर्ड्स भी है, वर्ड स्टडी भी है, तो थीम जो एक सब्जेक्ट स्टडी भी आप उसको कह सकते हैं। तो मैं कोशिश कर रहा हूँ कि इन तमाम तरीकाकार को जो है उसको कोशिश कर रहा हूँ कि उसको इस्तेमाल किया जाए और बाइबल मुक़द्दस का मुताला जो है इस तरीके से हम मिलकर कर सकें। तो हम इस विद को आपके साथ मिलकर तिलावत करना चाहते हैं। खुदा के पाक कलाम को खोलिए, मुकाशवा उसका 10 बाब की पहली आयत से। द बुक ऑफ रेवल्यूशन chapter 10 verse 1 to 11, and I believe that you got your Bible with you. As I said that so many times that this is not a entertainment channel, this is educational institute, और एक माध्यम जिससे हम खुदा का पाक कलाम के साथ बांटते हैं। तो ये सीखने का एक तरीकाकार है, एक जरिया है। तो प्लीज़ अपनी बाइबल मुक़द्दस को ज़रूर अपने साथ रखें, अपनी नोटबुक को रखें, और अगर आपका इस वाले से कोई क्वेश्चन हो तो उसको भी आप लिखकर आप मुझे ईमेल कर सकते हैं, स्टूडियो में कॉल कर सकते हैं। तो आइए हम खुदा के पाक कलाम की जान बढ़ते हैं। खुदा के जिंदा खूबसूरत पाक कलाम में यूं मरकूम है, फिर मैंने एक और जोरावर फरिश्ते को बादल उड़े हुए आसमान से उतरते देखा। उसके सर पर धुनक थी और उसका चेहरा आफताब की माने था
اور اس کے پاؤں آگ کے ستونوں کی مانند، اور اس کے ہاتھ میں ایک چھوٹی سی کھلی ہوئی کتاب تھی۔ اس نے اپنا دانا پاؤں تو سمندر پر رکھا اور بایاں خشکی پر، اور ایسی بڑی آواز سے چلایا جیسے ببر دھاڑتا ہے۔ اور جب وہ چلایا تو گرج کی 7 آوازیں سنائی دیں، اور جب گرج کی 7 آوازیں سنائی دے چکی تو میں نے لکھنے کا ارادہ کیا، اور آسمان پر سے یہ آواز آتی سنی کہ جو باتیں گرج کی ان 7 آوازوں سے سنی ہیں ان کو پوشیدہ رکھ اور تحریر نہ کر۔ اور جس فرشتے کو میں نے آسمان اور خشکی پر کھڑے دیکھا تھا، اس نے اپنا دانا ہاتھ آسمان کی طرف اٹھایا، اور جو عبدالباد زندہ رہے گا، اور جس نے آسمان اس کے اندر کی چیزیں اور زمین اس کے اوپر کی چیزیں اور سمندر اس کے اندر کی چیزیں پیدا کی ہیں، اس کی قسم کھا کر کہا کہ اب اور دیر نہ ہوگی، بلکہ 7ویں فرشتے کی آواز دینے کے زمانے میں جب وہ نرسنگا پھونکنے کو ہوگا تو خدا کا پوشیدہ مطلب اس خوشخبری کے موافق جو اس نے اپنے بندوں نبیوں کو دی تھی پورا ہوگا۔ اور جس آواز دینے والے کو میں نے آسمان پر سے بولتے سنا تھا، اس نے پھر مجھ سے مخاطب ہو کر کہا کہ جا، اس فرشتے کے ہاتھ میں سے جو سمندر اور خشکی پر کھڑا ہے وہ کھلی ہوئی کتاب لے لے۔ تب میں نے اس فرشتے کے پاس جا کر کہا کہ یہ چھوٹی کتاب مجھے دے دے۔ اس نے مجھ سے کہا لے، اسے کھا لے، یہ تیرا پیٹ تو کڑوا کر دے گی مگر تیرے منہ میں شہد کی طرح میٹھی لگے گی۔ بس میں وہ چھوٹی کتاب اس فرشتے کے ساتھ سے لے کر کھا گیا، وہ میرے منہ تو شہد کی طرح میٹھی لگی، مگر جب میں اسے کھا گیا تو میرا پیٹ کڑوا ہو گیا۔ اور مجھ سے کہا گیا کہ تجھے بہت سی امتوں اور قوموں اور اہل زبان اور بادشاہوں پر پھر نبوت کرنا ضرور ہے۔ خدا ان کے پاک کلام کے پڑھے سنے اور سمجھے جانے پر خدا ان کی برکت ہو، آمین۔ آئیے ہم دعا مانگیں۔ قدوس پاک خدا، زمین و آسمان کے خالق اور مالک، تیرا شکر ہو، تیری تعریف ہو، کیونکہ تو قدیم الایام ہے، تو قہر کرنے میں دھیما اور شفقت میں غنی ہے۔ ہم تیری پاکیزگی کے لیے، تیرے جاہ و جلال کے لیے تیرا شکر ادا کرتے ہیں، تیری یکسانیت کے لیے تیرا شکر کرتے ہیں کہ خداوند تو کل آج بلکہ ابد تک یکساں ہے۔ تیرے منہ کی باتوں کے لیے تیرا شکر کرتے ہیں جو شہد سے زیادہ میٹھی ہیں، سونے اور چاندی سے زیادہ قیمتی ہیں۔ ہم تیرا شکر ادا کرتے ہیں کہ تو نے اپنا پاک روح ہمیں بخشا ہے، جو تیرے کلام کے گہرے بھید ہم پر منکشف کرتا ہے۔ اے قدوس زندہ پاک خدا، ہم اس وقت تیرے لوگوں کے لیے تیری برکت چاہتے ہیں، اور اے خداوند میں اپنے آپ کو تیرے قیمتی ہاتھوں میں دیتا ہوں، وہ ہاتھ جو میرے لیے چھیدے گئے، اے خداوند ان سے قیمتی لہو بہا، ان ہاتھوں میں اپنے آپ کو دیتا ہوں۔ اے خداوند تو میری کمزوری میں، میری کم عقلی میں، میری کم مائگی میں اپنی حکمت، اپنے زور، اپنی قدرت کو ظاہر کرنا، بڑی برکت دینا۔ اپنے لوگوں کے ساتھ ہو، ان کے گھروں کے چوگرد خداوند تیرے فرشتوں کا پہرا رکھے، ان کے ذہن خیالات خداوند تو اپنے قبضہ میں لے، اور کلام کا یہ بیج جب بویا جائے تو خداوند بہت سا پھل لائے، بڑی برکت دینا، یسوع کے قدوس نام میں، آمین۔ عزیزو، جیسے کبھی ہم نے اپنے تھیم کے بارے میں بات کی، اور اس کی جو بیسڈ ہے وہ مکاشفہ کا 10 باب اور اس کی 6 آیت کا آخری حصہ ہے، اس کو بھی ہم نے تلاوت کیا۔ اب اور دیر نہ ہوگی، there will be no more delay، اور دیر نہ ہوگی۔ ایک بہت بڑا چیلنج ہے، کتنا وقت خداوند کے آنے میں باقی ہے۔ That's a question in the minds of the people throughout the world. We are very blessed that we got the wonderful word of God.
ہمارے پاس خداوند کا زندہ کلام موجود ہے. اگرچہ خداوند نے ہمیں ان دنوں کے بارے میں، ان مہینوں کے بارے میں، اس وقت کے بارے میں نہیں بتایا کہ کب خداوند نے آنا ہے. بٹ وین ویل سی اراؤنڈ us what's going on in this world, we can see the time is very near. خداوند نے کہا جب تم آسمان پر جب تبدیلیاں آتی ہیں، آپ ان کو دیکھ کر سوچتے ہو کہ بارش ہوگی، طوفان آئے گا، تو جو زمانے میں جو تبدیلیاں رونما ہو رہی ہیں ان کو دیکھ کر آپ کیوں اس بات کا اندازہ نہیں لگا سکتے کہ ٹائم از ویری نیئر، دیر ول بی نو مور ڈیلے. If we go back to the chapter 9, وہاں پر ہم نے اس بات کو دیکھا تھا کہ جو وہاں پر فرشتے تھے انہوں نے جب نرسنگا پھونکا، وہاں پر جو تباہی اور بربادی کو ہم دیکھتے ہیں. We can see the clear judgment of God when these angels of God, they are blowing the trumpet. تو وہاں پر ہم اس بات کو دیکھتے ہیں کہ اس ویژن میں یوحنا خداوند کا شاگرد جو پطمس کے جزیرے میں قید تھا، وہ اس بات کو دیکھتا ہے کہ دنیا میں جو تباہی اور بربادی ریپچر کے بعد، کلیسیا کے اٹھائے جانے کے بعد ہو رہی ہے، اس کا ایک منظر وہاں پر اس کو دکھایا گیا. ہم نے دیکھا کہ وہ جو افسوس، وہاں پر دو افسوس ہیں، ان کے بارے میں ہم نے سیکھا. اور پھر ہم نے دیکھا کہ جو گھوڑے ہیں ان کی شبیہ دیکھی، ان کی شکل و شباہت دیکھی. جو ٹڈیاں تھیں ان کے بارے میں ہم نے دیکھا. اور یہ تمام مناظر جو ہیں یہ اس بڑی اعزائے رسانی کے ہیں جو کہ ہونے کو ہے. خداوند کے پاک کلام میں آج ہم اس بات کو دیکھیں گے کہ یہ جو فرشتہ ہے جو سکرول یا تلوار لیے ہوئے ہے، اس کو ہم دیکھتے ہیں، اس کی شبیہ دیکھتے ہیں. 10 باب کی پہلی آیت میں، پھر میں نے ایک اور زورا فرشتے کو بادل اوڑے ہوئے آسمان کو تو دیکھا، اس کے سر پر دھنک تھی، اس کا چہرہ آفتاب کی مانند تھا، اس کے پاؤں آگ کے ستونوں کی مانند تھے. This angel is a mighty angel. That angel is very powerful. اور یہ جو فرشتہ ہے is coming straight from the presence of God. He's coming from the presence of the risen Christ. جب موسیٰ پہاڑ پر سے نیچے آتا تھا، اس کا چہرہ تابناک ہوتا تھا، جلالی ہوتا تھا، چمکتا تھا، اور لوگ اس کی تاب نہیں لا سکتے تھے. عزیزو، this angel is reflecting the glory and the power and the might of God, because he's coming straight from that place. اس کو آسمان سے اتر دیکھا. You can see the power of that angel. اس کی جو قوت ہے، اس کی جو طاقت ہے، اس کی جو آواز میں زور ہے، اس کو آپ دیکھ سکتے ہیں. جب میں اس فرشتے کے بارے میں غور کر رہا تھا تو میں سوچ رہا تھا کہ اگر وہ فرشتہ جو خداوند کے پاس سے آ رہا ہے، his face was shining, glorious. What about the source? What about the glorious Christ? وہ جس سے وہ لے رہا ہے یہ طاقت اور قوت. What about the actual person? اس شخصیت کے بارے میں آپ سوچ سکتے ہیں. اور اس کے مکاشفہ کے پہلے باب میں ہم نے اس بات کے بارے میں دیکھا، خداوند کی شبیہ کے بارے میں، اور اس کے بارے میں لکھا ہے مکاشفہ کا پہلا باب. میں چاہوں گا کہ ہم واپس ذرا اپنے چیپٹر کی جانب چلیں اور اس کی قوت اور طاقت کو دیکھیں. یو کین سی دا پاور اینڈ دا گلوری اینڈ دا مائٹ آف آور سیویئر لارڈ جیسس کرائسٹ. یہاں پر لکھا ہے
اور ان چراغدانوں کے بیچ میں آدمزاد ایک شخص دیکھا جو پاؤں تک کا جامہ پہنے اور سونے کا سینے پر باندھے ہوئے تھا. اس کا سر اور بال سفید اون بلکہ برف کی مانند سفید تھے. اس کی آنکھیں آگ کے شعلے کی مانند تھی اور اس کے پاؤں اس خالص پیتل کے سے تھے جو بھٹی میں تپایا گیا ہو. اور اس کی آواز زور کے پانی کی سی تھی اور اس کے دانے ہاتھ میں 7 ستارے تھے اور اس کے منہ میں سے ایک 2 دھاری تیز تلوار نکلتی تھی. اس کا چہرہ ایسا چمکتا تھا جیسے تیزی کے وقت آفتاب. You can see the glorious picture, the image and the power and the might of our Savior Lord Jesus Christ. مجھے اس بات سے بہت دکھ ہوتا ہے جب ہمارے مسیحی بہن بھائی وہ یسوع کو بڑا محدود کر دیتے ہیں. وہ خدا ہے, وہ قادر مطلق ہے, وہ عظیم الشان ہے, وہ بادشاہوں کا بادشاہ ہے, وہ قادر مطلق ہے, وہ جلالی ہے, وہ خدا کا قدوس ہے. یہ فرشتہ خدا کے پاس سے آیا ہے اور اس کے چہرہ بھی آفتاب کی مانند تھا, اس کے پاؤں آگ کے ستونوں کی مانند. Because he came straight from the presence of God. In this verse, there is a mystery. And God is revealing that mystery in this chapter. This mystery is about your and my future. اس میں یہ بھید پایا جاتا ہے کہ جیسے وہ جلالی ہے, جیسا وہ پاک ہے. The Gospel of John chapter 17, which is a wonderful prayer of intercession. خداوند یسوع المسیح نے یہ دعا کی, یہ پرارتھنا کی, یہ پریئر کی اپنے آسمانی باپ سے کہ آئے باپ, جیسے میں اور تو جلالی ہے ایسے انہیں بھی جلالی بنا دے. جیسے میں اور تو کامل ہے تو ان کو بھی کامل کر دے. اگر وہ فرشتہ وہ بھی اس کی مخلوق ہے, اگر وہ ایسا جلالی ہے, what about the children of God? We are in the image of God. ہمارے چہروں سے خداوند کا جلال منعکس ہونا چاہیے. We are reflecting the glory of God. تم دنیا کے نور ہو. انہوں نے کہا کہ میں دنیا کا نور ہوں, لیکن انہوں نے یہ بھی کہا کہ تم دنیا کا نور ہو. اور یہ ہمارے مستقبل کے بارے میں, ہمارے فیوچر کے بارے میں ایک خوبصورت تصویر جو ہے وہ ہمیں نظر آتی ہے. آگے چل کر ہم دیکھتے ہیں اس فرشتے کے پاس اس کی آواز کو دیکھیں, اس کے اختیار کو دیکھیں. اس کے ہاتھ میں ایک چھوٹی سی کھلی کتاب تھی. اس نے اپنا دانا پاؤں کو سمندر پر رکھا اور بایاں خشکی پر. یو کین سی جو فرشتہ ہے اس کے بارے میں آپ دیکھ سکتے ہیں, اس کی طاقت کے بارے میں, اس کی قوت کے بارے میں. اس کے ہاتھ میں چھوٹی سی کھلی ہوئی کتاب تھی. یہ کتاب وہ تھی جو کہ بند تھی, اس سے کوئی کھولنے نہ ملا. اور یوحنا جو ہے وہ رو پڑا کہ کوئی بھی آسمان میں مجھے کوئی اس کتاب کو کھولنے والا نہ ملا. اور وہ رو پڑا اور خداوند کی بندہ نے اسے تسلی دی اور کہا کہ یہودا قبیلے کا وہ ببر جو داؤد کی اصل ہے, اس کتاب اس کی 7 مہر کو کھولنے کے لیے غالب آیا. In the book of Revelation chapter 5 verse 4. اب وہ کتاب جو فرشتے کے ہاتھ میں ہے وہ کھلی ہوئی ہے. There is no more mystery. کھل چکا ہے, سب کچھ سامنے آ چکا ہے. اور اسے اپنا دانا پاؤں جو ہے سمندر پر رکھا, بایاں خشکی پر. You can see the universal power
which was given to this angel, उसकी अपनी नहीं है, उसको ये इख्तियार दिया गया है। और हम देखते हैं कि पानियों पर, खुशकी पर उसके इख्तियार को हम देखते हैं। किस काम के लिए वो आया है? और जैसे भी मैंने बताया कि जरा उसकी थोड़ी सी और उधर उसकी डिस्क्रिप्शन की तरफ चलते हैं। 3री आयत में, और ऐसी बड़ी आवाज से चलाया जैसे बब्बर धाड़ता है, और जब वो चलाया तो व्यक्ति 7 आवाजें सुनाई दी, और जब व्यक्ति 7 आवाजें सुनाई दे चुकी तो मैंने लिखने का इरादा कि आसमान पर से आवाज आती है, सुनी के जो बातें व्यक्ति 7 आवाज सुनी है उनको पोशीदा रख और तहरीर ना कर। दिस इज अ डिवाइन अनाउंसमेंट, दिस इज अ सीक्रेट पर्पस ऑफ गॉड। खुदा का जो भेद है, खुदा कहते हैं उसको भी तहरीर ना कर। टाइम शैल बी नो मोर, वक्त नहीं है। इट्स अ विजन ऑफ जॉन, द वॉइस ऑफ द 7 thunders, द utterance of the 7 thunders seal। खुदा का जो इल्म है, खुदा की जो कुदरत है, जो ताकत है, जो हिकमत है, जो उसके जो भेद हैं, उनके बारे में हम देखते हैं। इट्स अबाउट द गुड न्यूज ऑफ गॉड। तो हम कहते हैं कभी इनको पोशीदा रख और तहरीर ना कर। वंस अगेन आई एम गोइंग बैक टू दैट डिस्क्रिप्शन। इट्स ऑल अबाउट द ग्रेट रेवोल्यूशन, बिकॉज देयर नो मोर चर्च। कलीसिया उठा ली गई है, और ये जो चैप्टर है इट्स अबाउट द रेवोल्यूशन। तो हम कहते हैं कि दिस इज द सीक्रेट, दिस इज माई सीक्रेट पर्पस, और उसको अभी पोशीदा रख, डोंट रिवील दैट। और जिस फरिश्ते को मैंने समुद्र और सृष्टि पर खड़े देखा था, उसने अपना दाना हाथ समुद्र की तरफ आसमान पर उठाया, और जो अब्दुल-अबाद जिंदा रहेगा, और जिसने आसमान के अंदर की चीजें और जमीन उसके ऊपर की चीजें, समुद्र उसके अंदर की चीजें पैदा की हैं, उस कसम खाकर कहा कि अब और देर ना होगी। Again, you can see the description of our Savior, Lord Jesus Christ. और ज्यादा देर ना होगी, बल्कि 7 फरिश्ते की आवाज देने के जमाने में जब वो जिंदा होने को होगा तो खुदा का खुशीदा मतलब उस खुशखबरी के मुआफिक जो उसने अपने बंदों नबियों को दी थी पूरा होगा। This is a time for everything. This is a timetable of God. Our Creator is set everything according to His timetable. खुदावन अपने प्रोग्राम के तहत, अपने इरादे के तहत काम करता है। हम खुदावन के उस टाइम टेबल को नहीं जान सकते, हम खुदावन के उस कैलेंडर को नहीं जान सकते। वो अजली और अबदी है, वो कल बल्कि आज तक यकसा है। हम खुदावन का शुक्र अदा करते हैं उसकी कुदरत और ताकत के लिए। हम और देर ना होगी। दिस इज अनाउंसमेंट ऑफ गॉड, और ये अनाउंसमेंट है जिसके बारे में आज मैं आपसे बात कर रहा हूँ कि देयर विल बी नो मोर टाइम, और देर ना होगी। ये एक ऐलान है खुदा की तरफ से, और देखिए उसकी कसम खाकर कहा कि अब और देर ना होगी। उस कुदूस की, उस कादिर मुतलक की एश्योरेंस इन दैट, गारंटी है कि अब और देर ना होगी। देन इन वर्स 8 to 11 we can see the joy and the sorrow of the messenger of God. हम वहां पर उसकी खुशी और उसकी खुशखबरी को और उसके दुख को देखते हैं। ये जो खुदावन का जो पैगंबर जिसने ने कहा कि खुदावन का फरिश्ता जो ये लेकर आया किताब, और जो किताब उसको दी गई खुदावन के शागिर्द को, वहां पर देखते हैं हम जरा मेरे साथ देखिए इस आयत को। और जिस आवाज देने वाले को मैंने आसमान पर से बोलते सुना था, उसने फिर मुझसे मुखातिब होकर कहा कि जा उस फरिश्ते के हाथ में से जो समुद्र खुशकी पर खड़ा है वो खुली हुई किताब ले ले। तो यहाँ पर एक आप कह लें कि एक सीक्वेंस आप देख सकते हैं। Our Savior is in heaven,
the messenger of God, the angel of God is in between, and the John is there. खुदावंद का फरिश्ता है, वो मीडिएटर है, वो वहां पर कम्युनिकेशन के दरमियान है, और खुदावंद उससे मुखातब है यूहन्ना से, और क्या कह रहे हैं कि जा उस फरिश्ते के हाथ में से जो समुंदर और कुर्सी पर खड़ा है वो खुली किताब ले ले। ऐसा लगता है कि जैसे वो एक पोस्टमैन है, वो लेकर आया है उस कुमार को उस किताब को, एंड ही वांटेड टू हैंड इट ओवर दैट बुक, दैट स्क्रोल टू द सर्वेंट ऑफ गॉड। वो यूहन्ना को वो देना चाहता है, एंड इट्स अ प्रिविलेज, एक बड़े ऑनर की बात है, ये बड़ी बात है कि वो किताब जो फरिश्ता लेकर आया है वो किताब यूहन्ना के सुपुर्द की गई है, वो स्क्रोल, वो सीक्रेट उसको दिए गए हैं। और कहा क्या जा रहा है, अब मैंने उस फरिश्ते के पास जाकर कहा ये छोटी किताब मुझे दे दे। उसने कहा मुझसे कहा कि ले इसे खा ले, ये तेरा पेट तो कड़वा करेगी मगर तेरे मुंह में शहद की तरह मीठी लगेगी। ज़बूर में कहता है, ज़बूर 119, मैंने तेरा कलाम देखा, खाया और मेरे मुंह में शहद की माने था। खुदा का पाक कलाम हम देखते हैं कि शहद से ज्यादा मीठा है। एक और वाकया भी इससे रिलेटेड हम देखते हैं, हिजकिय्याह उसका 3 बाब और उसकी पहली 3 आयत हम देखेंगे। यहाँ पर भी ये बड़ी खूबसूरत बात हम देखते हैं, हिजकिय्याह उसका 3 बाब और उसकी पहली आयत से पढ़ूंगा। फिर से मुझसे कहा, आए आदमजाद, जो कुछ तूने पाया सो खा, इस तुम्हार को निगल जा और जाकर इसराइल के खानदान से कलाम कर। फिर से मुझे कहा, आए आदमजाद, इस तुम्हार को जो मैं तुझे देता हूं खा जा और उससे अपना पेट भर ले। तब मैंने खाया और मेरे मुंह में शहद की मानद मीठा था। That's a power and the taste of the word of God. अब इससे क्या मुराद है? एक तो वो मीठा है, ये खुदावंद का जो भेद है, खुदावंद का जो कलाम है, वो उसके मुंह में शहद की मानद मीठा लगता है। लेकिन लिखा है कि उसके जब उसने उसे खाया तो वो कहता कि मेरा पेट जो है वो कड़वा हो गया, कि मुंह में तो शहद की तरह मीठा था। इट्स अबाउट द जजमेंट ऑफ गॉड, इट्स अबाउट द टेरर ऑफ गॉड। ये उस आइंदा आने वाली तबाही और बर्बादी के बारे में है जो आने वाली है। और इसलिए खुदा ने कहा कि इसको भी रख अपने पास, इसको बना ले। इट वॉज बिटर टू हैव टू फोरकास्ट द टाइम ऑफ टेरर, करवाट उस अदालत की जो आइंदा आने वाली है। इज अ मिस्ट्री ऑफ क्राइस्ट। और खुदा कहता है कि तू इस खुदा के कलाम को तू खा। इज अ डिवाइन कॉल। हम उसकी उस बुलाहट को वहां पर देखते हैं। खुदावन उसको बुलाता है, खुदावन उसको वो देता है किताब, तो वहां देता है, ये उसके लिए है। अजीजों, अगरचे खुदावन का पाक कलाम सोने और चांदी से ज्यादा कीमती, शायद से ज्यादा मीठा है, पर खुदावन का ये पाक कलाम 2 धारी तलवार की मानंद है। ये बंद और गुदे में असर करता है। खुदावन का पाक कलाम जहां पर हमें जिंदगी बख्शता है, वहां पर वो अदालत भी करता है। खुदावन यीशु अल मसीह जो जिंदा कलाम है, लोगास है, इब्तिदा में कलाम था और कलाम खुदा के साथ था और कलाम खुदा था, और वो कलाम मुजस्सम हुआ और हमारे दरमियान रहा, और हमने उसका ऐसा जलाल देखा जैसे बाप के इकलौते का जलाल। वो कलामे खुदा है और उसको ये इख्तियार दिया गया है कि वो दुनिया की अदालत करे। इसलिए गेट रेडी, टाइम इज वेरी नियर, देयर इज नो मोर डिले।
आने वाले दिनों में हम एक और इस खास मजमून को लेकर आगे बढ़ेंगे जब हम 11वें बाब को देखेंगे। लेकिन उससे पहले मैं फ्राइडे को और टॉक अबाउट द एंटी क्राइस्ट, मैं मुखालिफ मसीह के बारे में आपसे बात करूंगा। और मुखालिफ मसीह के बारे में सिर्फ मैं इतना बताना चाहता हूं कि जैसे होली ट्रिनिटी है, खुदा बाप, खुदा बेटा, खुदा पाक रूह है, इसी तरह से जो इब्लीस के बारे में हम देखते हैं कि वो मुखालिफ मसीह है, द इनकार्नेशन ऑफ द डेविल एंड ऑफ डेविल्स पावर, जो हम इस दुनिया में देखते हैं। और हम इस बारे में सीखेंगे। और मैं जाते जाते सिर्फ यूहन्ना का जो खत है, उसके पहले खत और उसके चंद आयात मैं आपके लिए छोड़े जा रहा हूं ताकि आप इसको आप पढ़ें। और जब हम फ्राइडे पे इस पर बात करेंगे तो प्लीज डोंट मिस दैट स्टडी। बड़ी ही खास स्टडी है, मैंने बड़ा वक्त उस पर सर्व किया है और इसलिए मैं आज उसको नहीं करना चाहता क्योंकि मैं हाफ भी आपको नहीं छोड़ना चाहता। खास तौर पर हम मुखालिफ मसीह के बारे में बात करेंगे और फिर हम उसके बाद आने वाली स्टडी में हम 11वें बात पर गौर करेंगे। लेकिन ये जो स्टडी होगी फ्राइडे को, इट्स ऑल अबाउट हु इज द एंटी क्राइस्ट, मुखालिफ मसीह कौन है। तो मैं सिर्फ आपके स्टडी के लिए कि इस पर आप गौर कीजिएगा, आप स्टडी खुद भी करें। पहला यूहन्ना उसका 2 बाब उसकी 18 आयत से मैं आपके लिए पढ़ूंगा। 1 जॉन चैप्टर 2 वर्स 18। आए लड़कों, ये आखिर वक्त है और जैसा तुमने सुना है कि मुखालिफ मसीह आने वाला है, उसके माफिक अब भी बहुत से मुखालिफ मसीह पैदा हो गए हैं। इससे हम जानते हैं कि ये आखिर वक्त है। वो निकले तो हम ही में से हैं, मगर हम में से थे नहीं, इसलिए कि अगर हम में से होते तो हमारे साथ रहते। लेकिन निकल इसलिए गए कि ये जाहिर हो कि वो सब हम में से नहीं है। और तुमको तो उस कदूस की तरफ से मसा किया गया है और तुम सब कुछ जानते हो। मैंने तुम्हें इसलिए नहीं लिखा कि तुम सच्चाई को नहीं जानते, बल्कि इसलिए कि तुम उसे जानते हो, इसलिए कि कोई झूठ सच्चाई की तरफ से नहीं है। कौन झूठा है? स्वास्थ्य के जो मसीह यीशु के मसीह होने का इनकार करता है। मुखालिफ मसीह वही है जो बाप और बेटे का इनकार करता है। जो कोई बेटे का इनकार करता है उसके पास बाप नहीं, जो बेटे का इकरार करता है उसके पास बाप ही है। खुदा के आप कलाम के पढ़े, सुने और समझे जाने का खुदा की बरकत हो। इन आवर नेक्स्ट स्टडी we'll talk about Antichrist. We'll continue this study. मेरी ये दुआ है आपके लिए कि आप वक्त को गनीमत जानो। बहुत थोड़ा वक्त है, खुदावन बहुत जल्द आने वाले हैं। You need to be very sensitive about the time. You need to be very conscious what is going on in this world nowadays. Politically, ethically, religiously, whatever is happening around us, all these signs are the second coming of our Savior, Lord Jesus Christ. जो कुछ अभी अमेरिका में हुआ, मैं ना तो किसी पार्टी की बात करता हूं, मैं जो रियलिटी है उसकी बात कर रहा हूं कि देयर आर डिमोनिक फोर्सेस, those who are working against the people of God, and they don't want to see the people, those who love Christ. जो कुछ भी इस वक्त वहां पर हुआ या होने को है, behind all these scenes, behind all these curtains, there are the demonic forces, those who are working against the Christians. So let us pray for America, let us pray for United Kingdom and for the whole Europe. Let us pray for Asia, for Pakistan, for India, for China, and wherever our people they are living, because they are having the experience
of persecution. But the great revolution is in hand. Time is very short. There will be no more delay. So get ready. Get ready for the second coming of Christ. Get ready for the rapture. We never know कब खुदावन आ जाए और अपनी कलीसिया को ले जाए. खुदावन की दुल्हन को तैयार होना चाहिए. दूल्हा आने वाला है. ये खुदावन का इंतजाम, खुदावन की मर्जी थी कि मैं इस स्टडी को इन दिनों में आपके लिए लेकर आऊं. खुद भी इस स्टडी को कीजिए. Tell your friends, because this is very important study. As we are going to talk about the Antichrist on Friday, I hope you will encourage your friends and your family members that they should listen to the Word of God. Because the Spirit of God is speaking to you. Spirit of God is also speaking to me. When I'm sharing the Word of God, these are not my thoughts. This is the Word of God. ये खुदावन का पाक कलाम है. So please don't miss that study. Let's pray. Loving God, Heavenly Father, we come before you. Almighty God, we know that we are in a troublesome world. There are so many challenges in front of us. The things are changing in this world. Almighty God, give us a wisdom that we may glorify your name. I ask your anointing and your power upon your children, those who are living in this world. Almighty God, we are your adopted children. Please be with us, lead us, guide us, empower us by the power of your Holy Spirit, that we may glorify your name. Heavenly Father, I ask your blessing upon all the prime ministers and the king and the queens and the president. Please give them wisdom. स्वामी बाप तेरा शुक्र करते हैं कि तू हिकमत और दानिश का मांबा है. हम तेरी बरकत चाहते हैं तेरे लोगों के लिए. जहाँ कहीं भी तेरे लोग हैं जो कि इस्ताए जाने को हैं, उस बड़ी एजारसानी जो कि खुदावंद इस दुनिया में आने को है, खुदावंद उससे हमें बचा. जबकि तू अपनी कलीसिया को लेकर जाने वाला है, खुदा हमें तैयारी की रूप है. हम इस सारे माध्यम के लिए तेरा शुक्र करते हैं. We give you thanks for Bible TV Global. We give you thanks for your precious word. We give you thanks for this opportunity and privilege that we are sharing your word. Please be with us and bless us. In Jesus' name we ask this. Amen. खुदावन अपना चेहरा पर जलवा कर फरमाए. खुदावन आपके बदन, जान, रूह की हिफाजत करे. आपका बुलाने वाला सच्चा वैसे करेगा. हमारे खुदा का फजल, खुदा बाप की मोहब्बत, पाक रूह की रिफाकत और शफकत से लेकर हमेशा तक आप सबके साथ, दुनिया भर के साथ. आमीन. Thank you. खुदावन आप सबको बड़ी बरकत दे. Keep watching Bible TV Global. I'll see you on Friday at 6 o'clock. God bless you. Thank you.